बिस्मिल्लाहिर्रहमानिर्रहीम। अस्सलाम वालेकुम। आज 5 अगस्त है और दिन है मंगल का। आज तहरीक इंसाफ की एहतजाज की कॉल थी और तहरीक इंसाफ ने धाक बिठा दी है। पूरे पाकिस्तान के अंदर, पूरे पाकिस्तान से जिस तरह की वीडियोज़ आ रही हैं, जिस तरह के मनाजिर आ रहे हैं और ख़ास तौर पे जो कुछ लाहौर और इस्लामाबाद में हो रहा है, तो आप ये कह सकते हैं कि तहरीक इंसाफ का 5 अगस्त का जो मकसद था उसमें तहरीक इंसाफ 100% कामयाब नज़र आती है। तहरीक इंसाफ का 5 अगस्त का मकसद ना तो ये था कि हमने हुकूमत गिरा देनी है, ना ही 5 अगस्त का मकसद ये था कि इस्लामाबाद की तरफ मार्च करना है। और ग्राउंड रियलिटीज़, इससे पहले मैं आपको बता चुका था कि ग्राउंड रियलिटीज़ ये थी कि पाकिस्तान के अंदर लोग उतनी बड़ी तादाद में निकलने को तैयार नहीं हैं जितनी बड़ी तादाद में लोगों का निकलना इस हुकूमत को गिराने के लिए ज़रूरी है। हम में से हर एक चाहता है कि दूसरा निकल के गोलियां खाए, उसकी घर की ख़वातीन के चादर चारदीवारी का तकद्दुस मामाल हो, उनकी इज़्ज़तें महफूज ना रहें, वो गोलियां भी खाए, उसका रोज़गार भी तबाह हो, वो जेलों में भी जाए, वो जबरी गुमशुदा भी हो। मैं आराम से बैठा रहूं, वो हुकूमत गिराए और उसके बाद मेरा और मेरी आने वाली नस्लों का भी भला हो जाए, ऐसा नहीं हुआ करता। तहरीक इंसाफ की 5 अगस्त की कॉल का मकसद था कि हर तरफ बात और ये हो कि इमरान खान जो नाहक कैद हैं, जो बेगुनाह कैद हैं, उनकी कैद को 2 साल मुकम्मल हो गए हैं। पूरे पाकिस्तान में 5 अगस्त डिस्कस हो रहा हो। पीटीआई उस अपने मकसद में कामयाब हो गई है। इस वक्त पूरे पाकिस्तान के अंदर 5 अगस्त की बात हो रही है, इमरान खान की बेगुनाह कैद की बात हो रही है, इमरान खान की नाहक कैद की बात हो रही है, बुशरा बीबी के ऊपर जो जुल्म हो रहे हैं उनकी बात हो रही है, जो कुछ डॉक्टर यास्मीन राशिद, उमर सरफराज चीमा, एजाज चौधरी, शामिर कुरैशी, मियां महमूद रशीद, उनके साथ हो रहा है, उस बात हो रही है। जो कुछ मिलिट्री कोर्ट से जो कन्विक्टेड हैं बेगुनाह सिविलियंस, हसन न्याजी, हैदर मजीद और जावेद साहब, और ये सब, उन सब की जो है वो इस वक्त पूरे पाकिस्तान के अंदर बात हो रही है। एक चीज़ इस्टेब्लिश हुई है और आप एक चीज़ देखें, ये तहरीक इंसाफ को दाद देनी चाहिए कि तहरीक इंसाफ पिछले 3 साल से सरापा एहतजाज है, हालत एहतजाज में है। इतना उनके ऊपर जबर बर्बरियत अभी पंजाब के अंदर जो हुआ कि आप देखें कि पिछले 3 बरसों में तहरीक इंसाफ के 50,000 से ज़्यादा कारकुनान गिरफ्तार हुए हैं। पाकिस्तान की तारीख में मुझे बताएं और कौन सी पॉलिटिकल पार्टी है जिसने 3 साल से ज़्यादा मुसलसल जदोजहद की हो। यानी 9 अप्रैल 2022 से तहरीक इंसाफ सरापा एहतजाज है और अप्रैल में अभी उनको 3 साल मुकम्मल हो गए थे। अप्रैल, मई, जून, जुलाई, अगस्त, यानी आप देखें ना कि 3 साल और 4 माह। कौन सी ऐसी जमात है जो 40 माह तक मुसलसल हालत एहतजाज में रहे, जो निज़ाम से लड़ रही हो? और निज़ाम भी कौन सा? वो निज़ाम जिसके साथ अमेरिका हो, वो निज़ाम जिसके साथ अदालतें हों, वो निज़ाम जिसके साथ माफियाज हों, वो निज़ाम जिसके साथ गुंडे हों, वो निज़ाम जिसके साथ बदमाश हों, वो निज़ाम जिसके साथ पूरा मीडिया हो, वो निज़ाम जिसके साथ ब्यूरोक्रेसी हो, वो निज़ाम जिसके साथ पुलिस हो, वो निज़ाम जिसके साथ पूरे इदारे हों। तो उस निज़ाम से 40 माह तक लड़ना ये कोई आसान काम नहीं है। ये तहरीक इंसाफ का क्रेडिट है, तहरीक इंसाफ के कारकुनान का क्रेडिट है, तहरीक इंसाफ के लोगों का क्रेडिट है कि वो 40 माह मुसलसल इस निज़ाम से लड़ रहे हैं। ये कहना आसान है, करना बहुत मुश्किल है। मैंने आपको कल और परसों की वीडियोस में जब ये बताया था कि मैंने कहा था कि लोगों के अंदर एक खौफ है कि अगर हम एहतजाज के लिए निकलेंगे या हम इस हुकूमत के खिलाफ आवाज़ उठाएंगे तो हमारी माँ, बहन, बेटी, बीवी ये महफूज नहीं रहेंगी, हमारे घर की का तकद्दुस महफूज नहीं रहेगा, हमारे घर में घुस आएंगे, पता नहीं हमारी बीवी के साथ क्या करेंगे, हमारी बेटी के साथ क्या करेंगे, हमारी बहन के साथ क्या करेंगे, हमारी माँ के साथ क्या करेंगे। ये खौफ है। और अभी आप देख लें जो खबरें आ रही हैं चकवाल से, मैं अभी आपको नाम भी बताऊंगा। अहमद अदील सरफराज साहब ने ट्वीट किया हुआ है, हमारे दोस्त अहमद अदील सरफराज, जिन्होंने ट्वीट किया हुआ है कि एक पीटीआई के एक रहनुमा है चकवाल के, उन्होंने उनकी 12 साल बेटी को हरासा करने की और धमकी दी गई है। ये अहमद अदील सरफराज बहुत ज़बरदस्त कोर्ट रिपोर्टर हैं, यूट्यूब पे आप इनको देखते होंगे। वो कहते हैं कि गुज़िश्ता रात चकवाल में पीटीआई रहनुमा अली नासिर भट्टी के घर पर पुलिस ने 2 बार छापा मारा। उनकी गैर मौजूदगी में पुलिस एहलकार उनके कमसन बच्चों को हरासा करते रहे, हत्ता के 12 साल बेटी को धमकाया गया कि अगर वालिद को ना बुलाया तो इससे 12 साल बच्चे को साथ ले जाएंगे। कभी आपने ये सुना है किसी मुसलमान मुल्क के अंदर आपने सुना है कि ये हुआ हो? किसी मुसलमान रियासत के अंदर सुना है ये हुआ? मतलब गजा में तो आपने सुना होगा, या मकबूजा कश्मीर में तो आपने सुना होगा, किसी मुसलमान रियासत में आपने सुना, किसी दुनिया के मुसलमान मुल्क में आपने ये सुना कि ये हो कि अगर बाप को बुलाओ वरना 12 साल कमसन बच्ची को ले जाएंगे। ये है मरियम नवाज का पंजाब, ये है नवाज शरीफ का विजन, ये है नवाज शरीफ की सोच, ये है नवाज शरीफ की अप्रोच। ये करवा रहे हैं नवाज शरीफ पंजाब के अंदर, जो बैठ के सारा पंजाब के अंदर बर्बरियत को जो है वो इस वक्त हेड कर रहा है नवाज शरीफ बैठ के, कि नवाज शरीफ की बर्बरियत से
نواز شریف کی سوچ اور اپروچ سے 12 سالہ بچیاں بھی محفوظ نہیں ہیں. یہ ہو رہا ہے اس وقت پنجاب کے اندر. 13 کروڑ کا صوبہ جن کے حوالے کیا گیا ہے. اور لوگ کہتے ہیں جی آپ اسٹیبلشمنٹ کس کے ذریعے کروا رہی ہے؟ یہ نون لیگ کے ذریعے کروا رہی ہے. پولیس کس کے ماتحت ہے؟ نواز شریف کے ماتحت ہے, مریم نواز کے ماتحت ہے. اسٹیبلشمنٹ دیکھیں, اسٹیبلشمنٹ کو ہم کہتے ہیں اسٹیبلشمنٹ, یہ اس میں کوئی شک نہیں ہے کہ 100% چیزیں اسٹیبلشمنٹ کروا رہی ہے, لیکن کروا کس کے ذریعے رہی ہے؟ انہی کے ذریعے کروا رہی ہے. اسٹیبلشمنٹ وہ تو جو اوپر بیٹھا ہوتا ہے وہ 3 سال بعد چلا جاتا ہے, یا 5 سال بعد چلا جاتا ہے, یا 7 سال بعد چلا جاتا ہے, لیکن وہ جن کے ذریعے کرواتا ہے ان کو ننگا اور گندا کرنا ضروری ہے تاکہ ان کی آنے والی نسلیں بھی اس کی سیاسی قیمت ادا کریں. شریف خاندان کی اتنا ان کو ہمیں بتانا چاہیے لوگوں کو کہ نواز شریف کے ذریعے اسٹیبلشمنٹ یہ سارا کچھ کروائی ہے. آپ مجھے بتائیں, اگر نواز شریف اسٹیبلشمنٹ کو کہتا ہے کہ نہیں جی ہم نہیں کریں گے, ہماری پولیس یہ نہیں کرے گی, میری پولیس یہ نہیں کرے گی, تو نہیں ہونا تھا. تو نواز شریف ہی وہ اصل کردار ہے جو اسٹیبلشمنٹ کے ساتھ مل کے, اسٹیبلشمنٹ یہ سارا کچھ کس کے لیے کر رہی ہے؟ مریم نواز کو وزیر اعلیٰ پنجاب رکھنے کے لیے, نواز شریف کے اقتدار کو قائم رکھنے کے لیے, شہباز شریف کے اقتدار کو قائم رکھنے کے لیے, یہ دونوں. لیکن اسٹیبلشمنٹ جن کے ذریعے کروا رہی ہے ان کے نام لوگوں کو بتانا بہت ضروری ہے, ان کو ایکسپوز کرنا بہت ضروری ہے تاکہ لوگوں کو ان کی اصل چہرے بے نقاب ہوں اور ان کی آنے والی نسلیں بھی اس کی سیاسی قیمت ادا کریں اور لوگوں کو پتہ چلے. احمد عدلی سرفراز کہتے ہیں کہ اس وقت بھی پولیس ان کے گھر پر موجود ہے, یہ قانون نافذ کرنا نہیں, کھلی دھمکیاں ہیں, اگر کسی نے قانون توڑا ہے تو کارروائی کریں, مگر معصوم بچوں اور خاندانوں کو خوفزدہ کرنا کہاں کا انصاف ہے؟ یہ ہو رہا ہے جناب, یہ ہو رہا ہے پنجاب کے اندر. باقی جس طرح سے میں نے آپ کو عرض کیا ہے کہ پی ٹی آئی نے ماحول بنا دیا ہے, اور پھر آپ دیکھیں ڈاکٹر بابر اعوان صاحب کی بیٹی کے گھر گئے, ان کے گھر جا کے پولیس چلی گئی. مطلب کسی کی عزتیں محفوظ نہیں ہیں, کسی کے چار دیواری کا تقدس محفوظ نہیں ہے. کوئی مطلب کیا بندہ بات کرے کہ ملک کے اندر کون سا نظام اس وقت رائج ہے, کیا پاکستان کے اندر ہو رہا ہے. اور پھر آپ یہ دیکھیں کہ اب یہ جو کچھ ریحانہ ڈار کو جس طرح سے گرفتار کیا گیا ہے, کوئی راؤنڈ اباؤٹ 80 ایئر ان کی جو ہے وہ عمر ہے, 80 سالہ تقریباً 80 سالہ ریحانہ ڈار کو جس طرح سے گھسیٹ کے گرفتار کیا گیا ہے. اب جب اوورسیز پاکستانی انگلش میں ٹویٹ کریں گے, انٹرنیشنل ہیومن رائٹس اداروں کو ٹیگ کریں گے, انٹرنیشنل میڈیا کو ٹیگ کریں گے, تو کہا جائے گا یہ ملک کے دشمن ہیں, یہ ملک کے غدار ہیں, یہ ملک کے خلاف کام کر رہے ہیں. بھائی آپ وہ حرکتیں ہی نہ کرو نا کہ 12 سالہ کمسن بچی کو اٹھا کے لے جانے کی آپ بات کرو گے تو اوورسیز پاکستانی کیوں نہیں آواز اٹھائے گا؟ کیونکہ پاکستان میں تو آواز اٹھائی نہیں جا سکتی, تو وہ ادھر ہی آواز اٹھائیں گے نا, کیونکہ پاکستان میں عدالتیں آپ کے ساتھ, ادارے آپ کے ساتھ, سارا کچھ مینج, تو وہ ادھر ہی آواز اٹھائیں گے. اور پھر ان کو پتہ بھی ہے کہ گوروں کی ایک میسج پہ ہم کہتے ہیں سر ہم آپ کے خادم, سر ہم آپ کے نوکر, ہماری آل اولاد آپ کی خادم اور نوکر, اور یہاں پہ ہم اپنے لوگوں کو سیدھی گولیاں مارتے ہیں. گورے کا ایک میسج آ جائے تو عمران خان کے اخبار بھی کھل جاتے ہیں, عمران خان کے ٹی وی بھی اوپن ہو جاتا ہے, اس کی بیٹوں سے بات بھی کرا دی جاتی. تو یہ تو بات ہے, جب یہاں پہ حکم گورے کا چلے گا تو پھر شکایتیں بھی گورے کو لگیں گی. جب یہاں پہ سپورٹ بربریت اور انسانی حقوق کی پامالی کے لیے امریکہ کی ہوگی تو پھر سوال بھی امریکہ سے ہوگا کہ کیوں اس نظام کو سپورٹ کر رہے ہو جو پاکستان کے اندر بے گناہ لوگوں کے ساتھ, سویلینز کے ساتھ جو نظام یہ سارا کچھ کر رہا ہے. تو دیکھیں جس طرح سے میں نے آپ کو عرض کیا, پی ٹی آئی اس وقت ماحول بنانے میں کامیاب ہو گئی ہے. انہوں نے اسٹیبلش کر دیا ہے کہ آج 5 اگست کو عمران خان بے گناہ, عمران خان کی قید کو 2 سال مکمل ہو گئے ہیں.